अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ी निशानी इहा बयान फरमाई, क़यामत खां अॻु में यहूदी ऐं नसारा इस्लामी मुल्कनि जे मथां हमिलो कंदा। यहूदी ऐं नसारा छा कंदा बाबा? ॾाढा ॻाल्हायो। जेके इस्लामी रियासतूं आहिनि न, इस्लामी मुल्क, पाकिस्तान आहे, ईरान आहे, इराक़ आहे, अफ़गानिस्तान आहे, दुबई आहे, सऊदी आहे, या जेके बि असांजा इस्लामी मुल्क आहिनि, उन्हनि इस्लामी मुल्कनि ऐं रियासतुनि जे मथां केरु हमिलो कंदो? यहूदी ऐं नसारा हमिलो कंदा। यार कसम दो अल्लाह जो 1400 साल पहिरीं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, अॼु पंहिंजी अखियुनि सां ॾिसूं था पिया त इहो मामिलो आहे। ईअं आहे या न आहे? असांजा मुसलमान जेके आहिनि, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे कलमे पढ़ण वारा खोड़ माण्हू अहिड़ा, साईं तव्हां मौलवी साहिबु भाषा आहियो, अजीब ॻाल्हियूं था कयो, पाकिस्तान खे छो भला इसराइल सां पंहिंजा मुआमलात ऐं मसाइल तय छो न करणु खपनि? उन सां असां पंहिंजो कारोबार छो न कयूं? असांजो नज़रिया ते हिकिड़ो आइनी फ़ैसिलो आहे, असांजो कानून आहे, नुक़्ते नज़र आहे पाकिस्तान जो, उहो इहो आहे असां कॾहिं बि इसराइल सां कोई बि पंहिंजो कंहिं बि क़िस्म जो को बि तालुक़ न आहे जोड़ियो। पाकिस्तान खे ॿ शयूं जेके आहिनि जंहिंमें पाकिस्तान मुमताज़ आहे पूरी दुनिया जे मुसलमाननि खां, चिजाए के सऊदी अरब हुजे, चिजाए के काफ़ी मुल्क हुजनि, ॿ ॻाल्हियूं कहिड़ियूं? हिकु पाकिस्तानी कॾहिं बि इसराइल सां उन जा कारोबारी तालुकात न आहिनि। कारोबारी तव्हां पंहिंजे पासपोर्ट जे ज़रिए पूरी दुनिया में वञी सघो था, पर इसराइल न वेंदो, इसराइल वारा बि तव्हां ॾे न ईंदा, ममनू आहे। छाजे करे? छो त असां जीअं आज़ादी हासिल कईसीं न, उन टाइम खां वठी करे फ़लस्तीनी जे मथां इसराइल जो ज़ुल्म हो। क़ाइदे आज़म मोहम्मद अली जनाब इहा ॻाल्हि कई त फ़लस्तीनी मज़लूम आहिनि, इसराइल ज़ालिम आहे, असां हिन ज़ालिम जी हिमायत न कंदासीं। पूरी दुनिया जे अंदरि सभ खां वॾे में वॾी पोज़ीशन जेका पाकिस्तान जी क्लियर इसराइल जे बारे में, यहूदियुनि जे बारे में पाकिस्तान जी आहे। नंबर 2, पूरी दुनिया जे अंदरि अलल ऐलान क़वानीन ऐं ज़वाबित जे ज़रिए कादियानी जे मथां जेका कुफ़्र जी फ़तवा आयल आहे, उहो वाहिद मुल्क पाकिस्तान आहे। उहो वाहिद मुल्क केरु आहे? हिकिड़ी ॻाल्हि आहे, उलमाए कराम खां ॿुधो आहे, मशाइख़ खां ॿुधो आहे, बुज़ुर्गनि खां ॿुधो आहे, अल्लाह वारनि खां ॿुधो आहे, उन्हनि जे इल्म ज़ौक़ ऐं शौक़ सां इहा ॻाल्हि पहुती आहे त इमाम महदी जी जेका फ़ौज हूंदी न, जेका हक़ ऐं बातिल जो मार्को हूंदो न, उन में सिपाही वेहण वारा तव्हां असां पाकिस्तानी हूंदासीं जेके उते अल्लाहु अकबर जी सदा खे बुलंद कंदासीं। छो त पाकिस्तान गैरतमंद माण्हुनि जी धरती आहे। पूरी दुनिया जे अंदरि फ़लस्तीन जे मज़लूम मुसलमाननि जी जेकॾहिं हिमायत कई आहे त पाकिस्तान आहे। पूरी दुनिया जे अंदरि हुननि जे ज़ुल्म खे जेकॾहिं वाउखो कयो आहे त उहो मुल्क पाकिस्तान आहे। अॼु तव्हां असां ला इलाहा इल्लल्लाह पढ़ण वारो और दुनिया खे दर्स ऐं तालीम ॾियण वारो, अमुन ऐं भाईचारे जे सबक़ पढ़ाइण वारो, तव्हां माण्हुनि खे अमुन जो दर्स ॾियो था। हालांकि इहो अमुन कहिड़ो आहे जंहिंमें तव्हां असां मुसलमान जा बच्चा कुसजनि था पिया। अॼु सतो ॾिहाड़ो आहे, अल्लाह जो कसम खणी करे ॿुधाए थो, क़ुर मुंहिंजे आॾो आहे, दिलि फाटी थी पए, सीनो झेली झेली थो थी पए। असांजा मज़लूम मुसलमान कोहिजनि था। अॼु असांजी गैरत खे छा थियो आहे? उहे मज़लूम फ़लस्तीन जी औरतूं जेके रड़ियूं करे चवंदियूं, ओ गैरतमंद मुसलमानो काथे आयो? अॼु असांजी इज़त तार तार थी पई आहे, पर कंहिं मुसलमान खे का बि तकलीफ़ न आहे। सिर्फ़ु ज़ुबानी ॻाल्हियूं आहिनि, सिर्फ़ु ज़ुबानी मज़म्मत आहे। असां पाकिस्तानी रियासत खां मुतालबो कयूं था, असां निगरान हुकूमत खां मुतालबो कयूं था पिया। ख़ुदा रा असांजा रस्ता खोलियो, इंशा अल्लाह। हथ ख़ाली जेकॾहिं असां ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह जा नारा लॻाए उन सरज़मीन अंबिया ते जॾहिं पहुतासीं, पंहिंजे क़िबले अव्वल बैतुल मुक़द्दस ते पहुतासीं, ख़ुदा जो कसम खणी करे चवंदो, इहे पत्थर बारूद खां वधीक ख़ुदा उन्हनि ज़ालिमनि जे मथां इस्तेमालु कराईंदो इंशाअल्लाह। पर मां सलाम थो कयां मज़लूम फ़लस्तीन, अल्लाह उन्हनि जा बच्चनि जा हीअं टुकड़ा हीअं लॻा पिया आहिनि। अची अरबी में उन्हनि खां पुछा कंदा, ॾियो हाल अहवाल, हीअं था कनि, अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, अल्लाह तुंहिंजो शुक्र आहे। ऐं मज़लूम हिकिड़ी औरत आहे जंहिंजो मासूम बचिड़ो 2-3 सालनि जो मासूम बचिड़ो हीअं ज़र्रा ज़र्रा लॻो पियो आहे। छा थी चवे? ज़ुबान मां लफ़्ज़ छा आहिनि? हस्बुनल्लाहु व निअमल वकील, अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।
तव्हां गौर त कयो न, जिन जे नाले तव्हां चवंदा हो त अमुन जो दर्स ॾींदा आहिनि, अमेरिका जा हामी यहूदी जेके बि कंट्रियूं आहिनि, यहूदो नसारा सां तालुक़ रखण वारा, साईं अमुन जो पैगाम उन्हनि वटि आहे। तव्हां यादि रखो 1945 खां वठी करे 1996 ताईं जेका मां तव्हांखे तारीख़ ॿुधाईंदो, 107 जंगियूं थियूं आहिनि, जंहिंमें करोड़नि जी तादाद में मुसलमान मो आहिनि, ॿी को बि माण्हू न आहे मो। हुननि जा यहूदी नसारा वधि में वधि मां सम्झांदो, पर वरी बि इन्हनि मुजाहिदीन ऐं इन फ़लस्तीन वारनि जी तालीम छा आहे, पाण मां नथो चवां, उहे यहूदी औरतूं जंहिंजे घर में मुसलमान आया, हिकिड़ी पाण बयान थी ॾे पई, इसराइल जी औरत चई त मां घर में हुयुमि, मूंसां 2 न्याणियूं हुयूं, हिकिड़ी मुंहिंजी न्याणी थोरी वॾड़ी हुई, ॿी मुंहिंजी न्याणी नंढी हुई, घर में को मर्द न हुयो। अचानक जॾहिं हमिलो थियो, मुजाहिदीन जॾहिं अंदरि दाख़िल थिया, उन्हनि वटि हथियार वग़ैरह हुया, असां मुसलमाननि जो नालो त ॿुधोसीं, मुंहिंजी दिलि हीअं सॼी ॾके पई, हाणे ख़बर न आहे त अलाए छा थींदो। पर जॾहिं अंदरि घिरिया, मां उनखे चयुमि त घर में मां ऐं मूंसां गॾु हे 2 न्याणियूं आहिनि, चई असां औरतुनि ऐं ॿारनि जे मथां ज़ुल्म न कंदा आहियूं, असांजे रसूल इहा तालीम न ॾिनी आहे। असां मुसलमान ज़ुल्म करण जे लाइ न, असां पंहिंजे दिफ़ा जे लाइ हथियार खयो आहे। 4 कलाक अची उहो मुजाहिदीन मुंहिंजे घर जे अंदरि हुया, मुंहिंजो साहु हेठि मथे ते पियो। उहा यहूदी इसराइल जी औरत चवे थी पई, घर में फ्रिज में पाणी जेको थधो पियो आहे न, उन मुजाहिद खे जॾहिं उञ लॻी, मां पुछा कई जेकॾहिं तुंहिंजी इजाज़त हुजे त मां हितां पाणी पीआं, चई मां चयोमांसि पाणी त जा सॼो घर तोखे खपे त खणो, चई मुंहिंजी इजाज़त सां पाणी जो गिलास पीतई, हे त चई हलियो वियो। मां सोचियां पई त जेके माण्हू चवंदा मुसलमान ज़ालिम आहिनि, अल्लाह जो कसम आहे मुसलमाननि जहिड़ो त को अमुन वारो पैदा ई कोन थो थी सघे, मुसलमाननि जहिड़ो त को इस्लाम ऐं मज़हब इस्लाम ई न आहे। मुंहिंजा भाउ, तव्हां असां वञी त नथा सघूं, रियासत जे आॾो मजबूर आहियूं, जेकॾहिं मोकल ॾिनो हे क़ुर मुंहिंजे आॾो पियो आहे, रब जो कसम आहे। ऐं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां सहाबा किराम पुछा कयो, अल्लाह जा रसूल, जॾहिं यहूदो नसारा मुसलमान जे मथां हमिलो कंदा, भला मुसलमान घटि हूंदा छा? पाण फरमायूं न, मुसलमान घणा हूंदा, पर उन्हनि जी हैसियत इहा हूंदी जीअं कखु पाणी जे अंदरि लुड़ंदो आहे न, भले तव्हां केॾा बि कख खणी करे पाणी में उछलायो त कखु बीहंदो, पाणी हुनखे लोड़ियूं खणी वेंदो। पंहिंजा इख़्तिलाफ़ात बामी, हे फिलाणो आहे, शियो आहे, बरेलवी आहे, फिलाणो आहे, टीरो आहे, असां पाण में विढ़ियल आहियूं। पोइ यहूदो नसारा हुननि जो हिकिड़ो थियो आहे, अमेरिका अलल ऐलान, हूअ वॾियूं ॻाल्हियूं पियो करे त मां हिमायत आहियां, मां वटि इस्लामी दर्स आहे, मां वटि माण्हू जो ख़्यालु आहे, असां वटि हीअं आहे। अॼु बैतुल मुक़द्दस जी सरज़मीन जे मथां, क़िबले अव्वल अंबिया जी ज़मीन जे मथां उन्हनि ज़ालिमनि जा राकेट हलंदा पिया। हुननि त पंहिंजो हक़ घुरियो आहे, भई असांजी ज़मीन आहे उहा आज़ादु करे अलॻि रियासत असांजी हुजे, सही आहे, हिन में छा आहे भला, उहो हुननि जो हक़ आहे। जीअं कश्मीर वारनि जो आज़ादी जो मुतालबो आहे, हुननि जो बि इहो मुतालबो आहे। हाणे वञी त नथा सघूं, पर यार पंहिंजे मासूम ॿारनि खे, पंहिंजी घरवारियुनि खे, पंहिंजी भेनरुनि खे, पंहिंजे घर जे अंदरि, अल्लाह जो कसम आहे, मां हिकिड़ो अदना मुसलमान थी करे तव्हांखे कलमे जे ख़ातिर चवंदो, उन्हनि जे लाइ दुआऊं घुरो। तव्हांजी दुआउनि जे अंदरि, मुसलमाननि जी दुआउनि में अल्लाह वॾो पावर रखियो आहे। अल्लाह उन्हनि जी ज़रूरु ज़रूरु मदद फ़रमाईंदो। जीअं अल्लाह ताला रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दौर में फ़रिश्तनि जो नुज़ूल कयो हो, इंशाअल्लाह जेकॾहिं तव्हां असां दुआऊं घुरंदासीं त ख़ुदा बैतुल मुक़द्दस जी सरज़मीन ते फ़रिश्तनि जा टोला लाइ मुसलमाननि जी मदद कंदो इंशाअल्लाह। तयारु आहियो? दुआऊं घुरबियूं इंशाअल्लाह। घर जे अंदरि पंहिंजे बछड़नि खां, पंहिंजी भेनरुनि खां, पंहिंजी अमड़ियुनि खां, सभिनी खां कसरत सां दुआ घुरायो त अल्लाह मज़लूम फ़लस्तीनी जी मदद फ़रमाए, अल्लाह साईं इसराइल खे तबाह बर्बाद फ़रमाए, अल्लाह साईं असांजे कलमे वारनि जी भेनरूं ऐं अमड़ियुनि जी इज़तुनि जी हिफ़ाज़त फ़रमाए। अॼु ईअं थो लॻे ॼणो करबला जो मार्को हुते फ़लस्तीन जे अंदरि आहे। अठों ॾहों ॾियारो उन्हनि जो पाणी बंदि, उन्हनि जी बिजली बंदि, हिननि ज़ालिमनि पाणी बंदि कयो, अल्लाह साईं मथां आसमान तां बारिश वसाइणु शुरू कई आहे। अवां पंहिंजो पाणी पंहिंजो पाण वटि सलामत रखो, ख़ुदा वटि सभु रस्ता आहिनि मुसलमाननि जी हिफ़ाज़त करण जा। ऐं इंशाअल्लाह हा इहा ॻाल्हि यादि रखो, भली चिजाए के असांजे लाइ त जेको शहीद शहादत जे अंदरि जामे नौश फ़रमाईंदो आहे न, उनजी असुलु ज़िंदगी अल्लाह जो कसम आहे, जॾहिं उन्हनि जा मुसलमान जेके असांजा शहीद थियनि न, उहे जॾहिं खणी था वञनि, ईअं सुता पिया आहिनि, उनजो चहिरो चोॾींहं जे चंड वांगुरु चमके थो पियो, चोॾींहं जे चंड वांगुरु। अल्लाह उन्हनि खे कोई ग़म कंहिं बि क़िस्म जो न आहे। असां मरी बि ज़िंदा आहियूं, असांजी असुलु ज़िंदगी जेका आहे मुसलमाननि जी, उहा मरण खां बाद में शुरू थींदी आहे। बाक़ी अल्लाह जी महिरबानी आहे,
पूरी दुनिया जा यहूदी जेके उन्हनि जूं टंगूं हीअं ॾकंदियूं पियूं ऐं जॾहिं मुसलमान ख़ाली हथे अलाह अकबर जी सदा उते बुलंद कंदा तॾहिं बि उन्हनि जी निंड हराम आहे। इंशा अल्लाह सुम इंशा अल्लाह ख़ुदा इस्लाम ग़ालिब करण जे लाइ आंदो आहे, असां ग़ालिब थी रहंदासीं। पर अल्लाह सिंह कलाम मुक़दस में फरमाए थो को मुसलमान जेकॾहिं इहा नियत ई न करे न त मूंखे अल्लाह जे रस्ते में वेहणो आहे, ईअं मरी वियो त मुनाफ़िक़ थी करे मरी वेंदो। असां नियत रखूं था न इंशा अल्लाह, जेकॾहिं रब मौक़ो ॾिनो त पंहिंजा बच्चा ॿार छॾे हलंदासीं न इंशा अल्लाह। जेकॾहिं असांखे रियासत इजाज़त ॾिनी त वेंदासीं, पर घर में वेही करे जेको असांजो हाल हुजे सोशल मीडिया जे ज़रिए हूअं जेको असांजो हाल हुजे, असां मज़लूम फ़लस्तीनियुनि जे लाइ ऐं फ़लस्तीनियुनि जो वाज़े मौक़ूफ़ आहे, पूरी दुनिया असांखे छॾे सघे थी, पर गैरतमंद पाकिस्तानी आवाम ऐं पाकिस्तानी हुकूमत असां मज़लूम फ़लस्तीनियुनि खे कॾहिं बि न छॾींदी। ऐं असां बि इंशा अल्लाह वाइदो कयूं था मरण जी घड़ी ताईं जेसीं ताईं साहु असां में गॾु असां पंहिंजे फ़लस्तीनी मज़लूमनि सां गॾु आहियूं इंशा अल्लाह। अल्लाह खंदो आहे।